अस्सलाम वालेकुम यार मदद दोस्तों की आयो काफ़ी ॾींहंनि खां पोइ लाइव आया आहियूं। सो उमेद तो ख़ुशि हूंदो ठीकु हूंदो। कई दोस्त सवाल कनि था मैसेंजर भेज ते त तव्हांजो सोप सीरियल दौलाप कॾहिं हलंदो। सो इंशाल्लाह ताला तमामु जल्द एयर थींदो। ऐं ॿी बि अव्हांखे ख़ुशख़बरी ॿुधायूं त सिंध टीवी जो हिकु ॿियो सोप सीरियल वेरन जी वस्ती जेको तमामु जल्द जंहिंजी हफ़्ते खन में रिकॉर्डिंग शुरू थींदी। अयूब गुल साहब जो लिखियलु आहे ऐं साईं ख़ालिद शाह बादशाह उन जा डायरेक्टर आहिनि। सर असां जिते आहियूं उते तव्हां बि आहियो, तव्हांजो बि दीदार कराइण था संगत के असांखे ज़ुल्फ़कार बुर्दी साहब जे वाच कयो आहे। महिरबानी बुर्दी साहब। शोएब टालपुर सलाम या अली मदद मलिक साहब। वालेकुम सलाम मौला अली मदद। असां पिरी प्यारो दोस्त सीनियर राइटर ऐं बहितरीन इंसान बहितरीन शख्सियत साईं अयूब गुल साहब बि मौजूदु आहे। उन सां ॿ लफ़्ज़ तव्हांखे कचहरी कराईंदासीं। जी अयूब साहब छा हाल आहे? हा अवां ॿुधायो कीअं आहियो, तबियत कीअं अथव? अच्छा जी, तव्हांजो अनक़रीब हफ़्ते खन में सोप सीरियल वेरन जी वस्ती जी रिकॉर्डिंग शुरू थींदी जंहिंजो डायरेक्टर साईं ख़ालिद शाह बादशाह आहे। त उन हवाले सां तव्हां छा चवणु चाहींदो ऐं घणे टाइम खां पोइ मुंहिंजे ख़्याल में अवां वरी स्क्रीन ते ईंदो? मुझे माना ही वडे अरसे का मतलब बिल्कुल सही था चयो। 2015 खां पोइ ऐं तकरीबन ही घणा 9 साल जो अर्सो थी वियो। हा बिल्कुलु। उन खां पोइ पहिरियों दफ़ो अचानक जो हिकिड़ो सोप लिखियो आहे मूं। उन विच में स्टेज ड्रामा हिकु लिखिया आहिनि, पर पोइ ड्रामे जो टीवी लाइ स्क्रीन लाइ को कमु कोन कयो। तो हेॾे अरसे खां पोइ ॾाढो सुठो पियो लॻे ऐं रिकनेक्ट थियणु नए सिरे जुड़ण माण्हुनि सां। ऐं ख़ालिद साहब जेको आहे उहो बहितरीन डायरेक्टर आहे ऐं उमेद इहा आहे त माण्हुनि खे माना मूं बि वॾे अरसे खां पोइ लिखियो आहे। थी सघे थो माना मूंखां लिखणु विसरी वियो हुजे वणे माण्हुनि खे। हिते तो जहिड़ा माना खजूमल के जहिड़ा गाध डायरेक्टर वेठा आहिनि ऐं वॾा माना दबंग क़िस्म जा नूर नूर टाइप राइटर आहिनि। उन विच में माना असां नंढड़ा बूटा आहियूं, वॾनि वणनि जी छांव में ॾिसो कीअं थो लॻे। न तव्हां बहितरीन राइटर आहियो ऐं हीउ लाइव हले थो पियो त मां अक्सर साईं नूर साहब सां बि घणो वक़्तु गुज़ारियो आहे। पोइ उनखां मां इहो सुवालु कंदो आहियां त मां चवंदो आहियां तव्हांखे सिंधी मीडिया में माना तव्हांजी खेप जा राइटर या तव्हांखे पसंदि कहिड़ो राइटर आहे? पोइ साईं नूर साहब फ़क़ति 2 नाला खणंदो। हिकिड़ो साईं उस्मान मेमून साहब जेको हिन दुनिया में न रहियो हाल आहे उनखे जनत यादि। ॿियो अव्हांजो हाणे हिन दुनिया में दुनिया में थोरो ई रहिजी वियो आहियां। न न न नूर साहब बिल्कुलु नूर हक़ीक़त तव्हांखे ॿुधायां त माना पॉपुलर ट्रेंड्स जो राइटर नूर माना कमाल राइटर आहे। हुनखे आम माण्हू गहराई जो माण्हू जेका माना असांजी आबादी जो घणो हिसो आहे उन्हनि खे उन्हनि जे मिज़ाज खे सम्झंदड़ माण्हू आहे। असल ड्रामा थींदो ईअं आहे त माण्हुनि जे असां पंहिंजे लाइ त कोन था लिखूं न, कहाणी या शाइरी असां पंहिंजे लाइ लिखी सघूं न, पर माना ड्रामो जेको आहे उन में ज़ाहिर इक़बाल आहे, डायरेक्टर इक़बाल आहे ऐं तव्हांजे ॾिसंदड़ जे मिज़ाज खे ॾिसणो आहे त उहो नूर साहब तमामु गहराई सां माण्हुनि जे मिज़ाज खे सम्झे थो ऐं उन्हनि जी डिमांड जे मुताबिक़ लिखे थो। इहा उनजी वॾी हिकिड़ी महारत आहे जो उन शयुनि खे सम्झे थो। असांजो प्यारो दोस्त आहे, सुठो माण्हू आहे, बहितरीनु महबूब माण्हू आहे ऐं उन सां माना तव्हांजो काफ़ी वक़्तु तव्हां गुज़ारियो आहे साईं नूर साहब। बिल्कुलु असां माना हींअर बि माना कुझु माण्हू हूंदा आहिनि गॾु हूंदे अलॻि हूंदा आहिनि, कुझु माण्हू परे हूंदे जो माना के वेझाई दूर के दूर गोड़ा परे। तो असांजो महबूब दोस्त आहे नूर साहब ऐं मुझी उम्मीद आहियां त हुननि जो जेको 925 रुपए दौलाप उहो माना तमामु घणी लीडरशिप कंदो
ऐं उन खां पोइ असां ईंदासीं, पोइ असां दुआ कराईंदासीं दूर खां लॻा। तव्हां पाण ख़ुदि दुआ आहियो ऐं सची इहो थो ॿुधायां त ईअं त तव्हां को गॾु वेठा हुआ मां काफ़ी कचहरी में चवंदा हुआ त जेके अव्हां फ़लसफ़ा लिखंदा हो या जेके अव्हांजी लिखणी आहे उहा कमाल हूंदी आहे ऐं मां शौक़ सां पढ़ंदो आहियां ऐं लाइव आहे मुंहिंजा असांजी जेके गैदरिंग आहे उनमें काफ़ी शयूं अव्हांजे वाल ते वञी संगत खे ॿुधाईंदो आहियां त फ़लसफ़ो कीअं थींदो आहे ऐं गहराई छा थींदी आहे उहा आयू गुल जा लफ़्ज़ ॿुधाईंदा आहिनि। ऐं असल में आउं सम्झां थो त हीअ ड्रामो जेको आहे हुन जा ट्रेंड्स थोरो तब्दील थी विया आहिनि। ॿी ॻाल्हि इहा आहे जो सोशल मीडिया जे अचण खां पोइ माना माण्हुनि जी जेका माण्हू तकड़ जो शिकार थी वियो आहे ऐं उनते माना हिकिड़ो अजीब क़िस्म जूं शयूं वणनि थियूं। उहो जीअं तव्हां गहराई जी ॻाल्हि कई त माण्हुनि खे गहराई कोन थी वणे, माण्हुनि खे माना आम रवाजी अंदरी टाइप जूं शयूं वणनि थियूं। ऐं मूं वॾे अरसे खां पोइ इहो आहे त मूं बि बहिराणी जो ड्रामो लिखियो। मूं मुंहिंजो माना हिकिड़ी सुञाण त मुंहिंजा जेके फैमिली ड्रामास आहिनि जेके फीमेल ओरिएंटेड ड्रामा मूं उहे लिखिया आहिनि ऐं हिकिड़ो मूं बहिराणी जो ड्रामो बि लिखियो पूंजियूं तमामु वॾो शौक़ु ऐं बहितरीनु ड्रामो हुयो। कल्चरल उहो ड्रामो हुयो। बाक़ी ही बहिराणी जो जेको माना हाणोकल ट्रेंड्स जे मुताबिक़ लिखियो आहे पोइ हुन में केतिरो कामयाबु थियो आहे उहो त हाणे जॾहिं अनियर थींदो रिकॉर्ड थींदो अनियर थींदो उन खां पोइ ई हुनजो अंदाज़ो करे सघिबो। माण्हू उमेद ई सफ़ाई थी करे सघे थो। जी दोस्तों, ही आहे अयूब गुल साहब, तमामु वॾो ऐं बहितरीनु राइटर ऐं असांजो मोस्ट सीनियर बि ऐं मुंहिंजो त वॾो भाउ आहे ऐं शफ़ीक इंसान। ॾाढियूं कचहरियूं थींदियूं आहिनि जॾहिं अयूब साहब सां कचहरी थींदी आहे त पंहिंजाइप मिलंदी आहे असांखे। इहो महसूसु न थींदो आहे त अयूब साहब हिकिड़ो ॿुधारियो माण्हू आहे। सो हिन जूं मोहबतूं सदाईं क़ाइमु रहंदियूं। जेके बि दोस्त पिनी प्यारा ॾिसनि था सभिनी जूं महिरबानियूं मोहबतूं ऐं इनशाला अॻिए हफ़्ते खां सोप्सियल वेरन जी वस्ती जी रिकॉर्डिंग शुरू कई वेंदी जंहिंजो राइटर साईं अयूब गुल ऐं डायरेक्टर सैयद ख़ालिद शाह बादशाह आहे। ऐं असांजो ड्रामो बि इनशाला उमेदु आहे त हिन सूमर ते हलंदो, पर जेकॾहिं हिन सूमर ते टेक्निकल हिसाब सां न एयर थियो त पोइ मथे ते लाज़मी ॾिसंदड़नि जूं महिरबानियूं मोहबतूं। थैंक यू।